जय जोहार संगवारी हो, त आज मैं बनाने वाला हूँ बहुत ही ज्यादा टेस्टी, चटपटा, रुको जरा, खट्टा, मीठा। त सबर करो। आज आप हमन ला देखे बर मिली। त यहाँ देख सकथो, मैं आ गे रहेंव अपन लइका ला उठाए बर, जो कि शाम के टाइम रहिस हे, सोए रहिस हे। अउ आप सभी मन जानथो कि लइका मन जब शाम को सो के उठथे तो कुछ ना कुछ खाए बर मांगथे ही संगवारी हो। त मैं सोचेंव चलो आज कुछ बनाया जाए। तो यहाँ पे चुटकी बजाए के बहुत कोशिश करेंव संगवारी हो कि चुटकी बजाते ही मोर काम हो जाही करके, पर चुटकी बजाए से कुछ काम नहीं होने वाला है। पेट भरना है अपन, तब मेहनत करो और हाथ चलाओ। तो यहाँ पे ये मुरमुरा, जेला हमन कथन छत्तीसगढ़ में मुर्रा, जेमे मेहा बारीक बारीक टमाटर, मिर्ची, धनिया सब ला काट के डाले हों संगवारी। और एकर सबसे सीक्रेट वाला चीज होथे खटाई, जेमे मैं थोड़ा सा गुड़ डाले रहे हों, जेकर से एकदम ज्यादा टेस्टी स्वाद आथे। और ओमे डाले रहे हों थोड़ा सा चाट मसाला और काला नमक, जेकर से चाट के स्वाद, मतलब भेल के स्वाद बहुत ही ज्यादा टेस्टी हो जाथे संगवारी हो। त आज के ब्लॉग मोर कैसे लगिस हे, प्लीज कमेंट करके जरूर बताओ। चैनल पे नया है तो चैनल ला सब्सक्राइब करो संगवारी हो, मोला सपोर्ट जरूर करो आप मन।